अस्सलाम वालेकुम व्यूअर्स। आज हम डिस्कस करेंगे कि आज जो असद तूर की वीडियो आई है उसने वीडियो जारी किया है कि बहुत सारे संगीन इल्ज़ाम लगाए काजी फायज़ा के ऊपर, और इसके साथ ही साथ उसने एजेंसियों के ऊपर, इस्टेब्लिशमेंट के ऊपर और बहुत सारे इस तरह के इल्ज़ाम लगाए। इसकी क्या हकीकत है पता नहीं, क्या इसका आप देखते हैं क्या होता है। और मेरे ख्याल में इस तरह के इल्ज़ाम जो उसने लगाए उसमें या तो कोई हकीकत है या फिर आप देखें, लेकिन इल्ज़ाम उसने संगीन लगाए। ये पहले वीडियो देखते हैं, उसके बाद बात करते हैं। साइबर क्राइम। कल से मैं आपको एक बात बताऊं, आप आज फौज के लाए, आप सारा काम उनका, वो भी आपकी फरमाइशें पूरी कर रहे हैं। ये JIT उन्हीं की फरमाइश पर, हमारे अगेंस्ट उन्हीं की, आपकी ही फरमाइश, और इसीलिए आप बैठ के सुप्रीम कोर्ट में JIT का दिफा भी करते। ठीक है, दैट इज योर चॉइस, आप आज फौज के लिए काम, माजी के चीफ जस्टिस भी करते रहे, आप भी उनसे मुख्तलिफ, कोई बात। लेकिन जाहिर बात है, आप जब ये करेंगे हम तनकीद करें। माजी के चीफ जस्टिस पर भी तनकीद करते थे, पर भी वही तनकीद कर, माजी के चीफ जस्टिस पर भी इसी अंदाज में तनकीद करते थे, भी उसी अंदाज में तनकीद कर। तो हमने तो कुछ नहीं बदला, आपने अपना बदला है। माजी में जब यही काम मैं या दीगर सहाफी करते थे तो कभी एतराज नहीं रहा। आप तो बड़े तरीके से इन चीजों को, ऐसे सहाफियों को जो माजी के चीफ जस्टिस को बिल्कुल इसी अंदाज में तनकीद का निशाना बना रहे, बड़ा पसंद करते थे। डिनर्स पर बड़ी गपशप लगाते थे, दावतनामे भिजवाते थे, उनके केसेस प्रायोरिटी पर टेकअप करने की कोशिश करते थे। आज जब वो आप पर तनकीद करने लगे हैं, क्योंकि आप भी वही काम कर रहे हैं जो आपके प्रीडिसेसर्स कर रहे, बुरे लगने लगे। लेकिन मुझे कल एक चीज का यकीन मानिए, आप पर रहम भी है। अब कल ISI के लोग हमारे सहाफी दोस्तों को फोन कर बता रहे कि ये जो असद अली तूर है ना, काजी फायज़ा ने कहा इसको तुम दो, इसलिए इसको नहीं छोड़, तो इसको अंदर रख। अब मुझे नहीं पता वो ये सच कह रहे थे, झूठ कह रहे थे। टू बी वेरी ऑनेस्ट, आई सीरियसली डाउट देयर स्टेट कि आपने उनको, लेकिन मैं आउटराइटली उनके स्टेटमेंट को रिजेक्ट भी नहीं करता। क्यों? क्योंकि अब पिछले कुछ अरसे में इतना अपना आपने कद घटाया है कि अब आपसे तवक्को भी की जा सकती है कि आप ऐसी ख्वाहिश। लेकिन इसमें मुझे जो आप पर तरस आ रहा था कि आप जिनके लिए काम कर रहे हैं और जिनके लिए आपने अपनी लेगेसी का सत्यानाश कर दिया, तबाह कर दी, खुद को भी तबाह कर लिया, ठीक है, खुद को तारीख का एक और बदनुमा किरदार बना लिया, वो आपको मजीद गंदा भी करवा रहे, इंश्योर कर रहे हैं कि काजी फायज़ा मजीद गंदा हो। ये इन लोगों को पता चले कि ये काजी ने कहा है कि असद अली तूर को तुम दो, तो ये लोग और रुथलेस होके चीफ जस्टिस काजी फायज़ा के पीछे, दिस इज व्हाट दे आर अचीव। यानी कि आप जिनके लिए आपने अपना बर्बाद कर लिया, वो मजीद आपके मुंह पर कालक मल। देख लीजिए वो कितने संगीन इल्ज़ाम लगा रहा है। वो कह रहा है कि काजी साहब ने कहा है ISI को कि इस असद अली तूर को उठाएं और इसे एक ऐसी फेंटी लगाएं कि इसे पता चल जाए। और उससे पहले उसने क्या क्या इल्ज़ाम लगाए, जो बातें उसने की, ये ख़तरनाक बातें की। अब देखते हैं उसमें कितनी सच्चाई है, क्या है। यानी कि एक तरह से उसने इल्ज़ाम ऐसा भी, काजी साहब ने ऐसा ये भी साबित करने की कोशिश की है कि ISI इस तरह की काम करती है, लोगों को उठाती है और उनको फेंटी लगाती है। वो सारा जो है वो उसने क्लियर कर दिया कि ये ऐसी चीज़ें होती। लेकिन ये इस मुल्क के लिए, हमारे इदारों के लिए ये ख़तरनाक चीज़ें हैं, तो इनसे परहेज़ करना चाहिए ऐसी बातें भी। लेकिन जो असद तूर ने इल्ज़ाम लगाए, अब काजी साहब की पोजीशन जो है ना कमज़ोर हो गई, इस ओहदे के लिए बड़ी कमज़ोर हो चुकी है। अब देखते हैं वो इस पर रह पाते हैं या जुडिशल काउंसिल में जाएगा या मसला जो भी, वो तो अभी देखा जाएगा आगे क्या होता है। लेकिन इस तरह की बातें हुई हैं, ये रिकॉर्ड पे हैं, सबको पता है। और दूसरी तरफ देखें, सदर मुमलिकत आरिफ अलवी डट के खड़ा हो गया। उसने कहा है कि मैं इजलास नहीं बुलाऊंगा क्योंकि उसमें मखसूस सीटें हैं और बाकी जो रिजल्ट रुके हुए हैं वो अभी तक नहीं आए, तो कोरम या पता नहीं क्या कहते हैं, वो पूरा नहीं, इजलास नहीं बुला सकते जब तक वो सीटें मुकम्मल नहीं होंगी या बकाया जो सीटें रहती हैं वो नहीं होंगी, उस तक मैं इजलास नहीं बुलाऊंगा। लेकिन इसमें कितनी हकीकत है, क्या है, बहरहाल सदर पे प्रेशर ज़्यादा है और सदर पे हो सकता है आइंदा कुछ दिनों में जो है ना सदर पे इल्ज़ाम भी आ जाएं। उसके बेटे पे आ चुके हैं और उसके बेटे ने ट्वीट भी किया है कि अब हमारी बारी है, हमारे ऊपर कुत्ते भौंकेंगे, तो वो पता तो चल गया। लेकिन ये भी बातें करें और दूसरे उनके जो लौंडे लपाड़े सहाफ़ी हैं या उनके पेड़ सहाफ़ी हैं, वो इस तरह की बातें भी कह रहे हैं कि आइंदा दिनों में, कुछ दिनों में पाकिस्तान तहरीक इंसाफ पे सख्ती होगी और ज़्यादा सख्ती होगी। देखते हैं वो क्या होता है। लेकिन सदर साहब अभी तक खड़ा है और सदर साहब पे बहुत ज़्यादा प्रेशर है, लेकिन सदर साहब डट नहीं सकते क्योंकि वो कमज़ोर बंदे हैं। पहले भी उसने देखा इलेक्शन के बारे में जो उन्होंने तारीख नहीं दी, उस पर वो नहीं खड़ा हुआ। और दूसरा जो आर्मी एक्ट था, आर्मी अदालतें थी, फौजी अदालतें, उस पर भी वो नहीं खड़ा, वो हज पे चला गया पूरे ख़ानदान के साथ, और पीछे क्या क्या हो गया उस पर भी उसने कुछ एक्शन नहीं लिया।
تو اس پہ بھی لگتا ہے کچھ نہیں ہوگا. ہاں اگر کچھ وہ ڈٹ کے کھڑا ہو گیا اینڈ میں کچھ کر گیا تحریک انصاف کو یہ تو تسلی ہوگی چلو اینڈ میں ہمارے لیے کچھ تو اس نے کیا. تو دیکھتے ہیں آگے کیا ہوتا ہے. اور باقی دوسری خبریں جو ہیں وہ مخصوص سیٹوں والا جو مسئلہ ہے وہ تو ابھی جائے گا اینڈ پہ سپریم کورٹ میں. اور سپریم کورٹ میں جب مسئلہ جائے گا تو سپریم کورٹ میں آپ کو پتہ ہے قاضی صاحب بیٹھا ہے, تو قاضی صاحب جب نام قاضی کا آئے گا تو پھر پتہ چل جائے گا. تو مخصوص سیٹیں جو ہیں وہ پاکستان تحریک انصاف کو ایسے نہیں دیں گے. آپ کیا سمجھ رہے ہیں وہ آسانی سے مل جائیں گی؟ نہیں ملیں گی, کیونکہ انہوں نے بلا چھینا. وہ دیکھا آپ نے کس طرح سے بلا چھینا. اس کے بعد دیکھیں سیٹیں جو جیتی ہوئی سیٹیں انہوں نے کیسے چھینی ہیں. فارم 45 گئے اور اس کے بعد فارم 47 آ گئے, آٹومیٹک آ گئے, تو وہاں سیٹیں ملی. کوٹوں میں کیا ہو رہا ہے, کچھ ہوئی کاروائی ابھی تک. اور اس کے بعد جائے گا یہ معاملہ اس میں الیکشن کمیشن میں. تو الیکشن کمیشن کیا سمجھتے ہیں آپ ایسے ہی دے دیں گے سیٹیں؟ نہیں دیں گے. اب پاکستان تحریک انصاف تو نہیں سنی اتحاد کونسل ہے, لیکن وہ سیٹیں آسانی سے دیں گے. انہوں نے ایسے ہی ساری اتنی بدنامی لی اور اتنی ضلالت کی, نہیں دیں گے. آپ یہ سوچیں. اور دوسری طرف اب دیکھیں پاکستان مسلم لیگ کے اپنے ہی لوگ جو بولنا شروع ہو گئے. نواز شریف کے کلوز لوگ جو ہیں میاں جاوید لطیف جیسے, اس کی زبان یعنی کہ میاں نواز شریف کی زبان ہوتی ہے, وہ کیا کہہ رہے ہیں. ان کے ممبر بھی کہہ رہے ہیں, اسمبلی میں بھی کہہ رہے ہیں, باہر بھی کہہ رہے ہیں. اس طرح کی باتیں کہہ رہے ہیں کہ یہ جو اسمبلی آئی ہے, حکومت بن رہی ہے, یہ 8 فروری والی نہیں, یہ 9 فروری ہے. یعنی کہ سمجھ لے 8 فروری کو یہ جیتے نہیں, یہ 9 فروری کو جیتے. تو ان کی حکومت بن رہی ہے, ان کا چلنا آسان نہیں. اب آپ سمجھ لیتے ہیں یہ زبان جو ہے یہ میاں نواز شریف کی, جاوید لطیف سمجھ لیں یہ میاں نواز شریف ہے. اب آگے آپ سمجھ سکتے ہیں کیا ہے ہوا ہے. الیکشن سے پہلے جو کچھ ہوا ہے, جو میں آج بھی یہ کہہ سمجھتا ہوں کہ ہو سکتا ہے اداروں کے سربراہ جو ہیں وہ اس کھیل کا حصہ نہ ہوں, اور مجھے کافی حد تک اطمینان ہے کہ ایسا نہیں ہوگا. مگر نیچے جو کچھ ہوا ہے, کیا جو اداروں کے سربراہان ہیں ان کو نوٹس نہیں لینا چاہیے؟ ادھر کے پی کے میں دیکھیں اب علی امین گنڈاپور نے مکمل اپنا کام کر لیا ہے. مکمل ان کی کابینہ بھی ان کی بنا چکے ہیں, ان کی لسٹیں بن چکی ہیں باقی ساری. اور پاکستان تحریک انصاف پہ جو انٹرا پارٹی الیکشن ہے وہ بھی ابھی 3 مارچ کو, آج اس کی آخری تاریخ تھی فارم جمع کرنے کی. اس میں 4 صوبے سے فارم جمع ہو چکے ہیں, اینڈ ہو گئے. اب دیکھیں 3 تاریخ کو الیکشن ہوں گے. اور اس دفعہ بھی وہ آسانی سے ان کو نہیں چھوڑیں گے, کیونکہ الیکشن کمیشن بیٹھا ہے, اوپر قاضی بیٹھا ہے, پھر فیصلہ تو آپ کو پتہ ہے کیا آئے گا. اس طرح کے حالات ہیں. اب دیکھتے ہیں آگے ہوتا کیا ہے. اور عمران خان صاحب کا بھی کیس کل جو ہے یعنی کہ آج وہ لگیں گے, کہ دیکھتے ہیں وہاں کیا ہوتا ہے. بشرا بی بی اور عمران خان صاحب کے جو کیس ہیں ان کی ضمانت ہوتی ہے, کیا ہوتا ہے, یہ سارا آج ہوگا. لیکن اس میں بھی اتنی زیادہ امید نہیں. ہاں کوئی چمتکار ہو جائے اللہ کی طرف سے, لیکن ان میں بھی کوئی امید ایسی خاص نہیں. دیکھتے ہیں ہوتا ہے کیا آگے. اور ایک اور فنی چیز مجھے نظر آئی, مجھے تو مزے کا کیس چیز نظر آئی. وہ کے پی میں مسلم لیگ نون نے کہا کہ ہم لوگ جو ہے اپوزیشن میں بیٹھیں گے. تو بھائی 7 سیٹیں آپ نے اپوزیشن میں, یہ بتانے کی کیا ضرورت ہے. آپ اپوزیشن میں کیا حکومت بنائیں گے 7 سیٹوں سے؟ اس طرح کی باتیں کرنا, یہ کس طرح کی سینئر سیاستدان ہیں. ان کو کہتے ہیں 40 سال ہوئے کو سیاست میں, یہ 40 سال ان کے ہوئے. یہ ان کو تو چھولے بیچنے چاہیے جس طرح سے یہ آیا ہے اس کی. اور نون لیگ کی حالت ہے کہ پٹواری واقعی خان صاحب جو کہتے ہیں نا کہ یہ پڑھے لکھے نہیں ہوتے زیادہ, اور انہوں نے پڑھنے کی کوشش بھی نہیں کی. اب آپ کے پاس 7 سیٹیں ہیں اور کہتے ہیں ہم اپوزیشن میں بیٹھیں گے. اپوزیشن میں نہیں تو آپ حکومت بنائیں گے. تو جو ویڈیو پسند آئے تو ویڈیو کو لائک اور شیئر ضرور کیجیے گا, اور اگر چینل پہ نہیں تو پلیز چینل کو سبسکرائب کریں. شکریہ, اللہ حافظ.